ठंडा तिहार आगे। बेरा काका और हमर फूफू के जो मेल हे, आप मन के दिल छू जाए। सुपर डुपर हिट होने वाला हे, ये तो मैं कहत हूँ, माँ के आशीर्वाद हे। फूफू तो हमर जान हे। कितना दूँ? 10 आउट ऑफ 100 में 200 दूँ। पूरा पब्लिक नाचत हे और हमू मन नाचत हे। श्याम टाकीज के आगू में पूरा ट्रैफिक जाम हो गे रिहिसे। अब फूफू ला जब बड़े पर्दा में एक माँ हा खुद देखत हे, कैसे लगिस माँ ला फूफू अपन बेटा ला देख के? अब बेटा ला देख के तो माँ हा ज्यादा खुश होथे। हाँ। ओकर खुशी के कोई ठिकाना नहीं हे, कहि देव। गाना मन कैसे लगिस? अरे बहुत बहुत सुंदर हे गाना, तो बहुत प्यारा गाना हे और सब ला आके देखना भी चाहिए। लइका मन अतिक मेहनत करके बनाए हे। तो कैसे लगथे जब अपन बेटा, जब फूफू किरदार में, जब छत्तीसगढ़ वाले मन फूफू फूफू कहिके अतेक मया देथे? अरे बहुत अतिक गदगद हो जाथे ना, मतलब सीना गर्व से ऊंचा हो जाथे कि मोर बेटा के इतना मतलब नाम होथे, इतना शोर होथे। कुछ कहिना दू लाइन हंडा फिल्म। पिक्चर तो बहुत ही सुंदर, सुपर डुपर हिट होने वाला हे, ये तो मैं कहत हूँ, माँ के आशीर्वाद हे। अब दोनों लइका मन बर मोर फुल मया दुलार बने रही और सब जनता मन से यही मैं हे करत हों कि बिल्कुल पिक्चर देखे ला आओ, लइका मन के मेहनत ला बिल्कुल सफल बनाओ। कैसे लगिस पिक्चर? बहुत मजा आइस, बहुत ज्यादा। क्या बोलूं मैं, हाँ, अपन मम्मी संग आए हूँ पिक्चर देखे बर, अपन दोस्त संग, तो मैं तो मजा ले ले हूँ हंडा के। अब आप मन भी आओ अपन परिवार संग। कितना रेटिंग देना चाहू? मैं, हाँ, 10 में से 10 देना चाहूँ, काबर के गाना आप मन खुद सुन चुके हो, मिलियंस क्रॉस हे। और सबसे बड़ी बात, बेरा काका और हमर फूफू के जो मेल हे, आप मन के दिल छू जाए। एक झन ला चूज करना रही तो भैरा काका धन फूफू? ए चीज में मैं भैरा काका ला करूँ, काबर के फूफू तो हमर जान हे, लेकिन हाँ, भैरा काका के एक्टिंग, जो ये भैरा काका वाले थीम हे, बड़े पर्दा में मैं पहली बार देखे हूँ। अतका ध्यान से मैं यूट्यूब में नहीं देख पाए रहे हूँ। तो अगर ऐसना बात करा जाए बड़े पर्दा के, तो भैरा काका, हाँ, नो डाउट दिल जीत ले। गाना में रील बनाना, वही गाना ला फिर बड़े पर्दा में देखना, कतेक मजेदार? बहुत मजेदार। मैं लिटरली बताऊं तो मैं वो फील कर सकत हूँ कि जेन जनता मन, दर्शक मन अपन स्टार के जो फीलिंग रखथे ना, कि गाना छोटे में मोबाइल में देखे रहिथे, फिर पर्दा में, और गाना में रील भी बनाए रहिथे, तो मैं, हाँ, लिटरली आज फैन बन के आए हूँ, काबर के नो डाउट पब्लिक मन के बहुत वो रहिसे कि आप मन लव स्टोरी बहुत बनात हो, दूसर कॉन्सेप्ट में फिल्म नहीं बनाओ, तो बन गया फाइनली कॉमेडी फिल्म। और ओखर गाने अतका सुघर सुघर हे, तो आप मन के मनोरंजन तो आप मन ला फुल ऑन मिले हे। आप मन ला कैसे लगिस पिक्चर? बहुत बहुत मजा आया। मेरे को छत्तीसगढ़ी समझ नहीं आती है, बस समझ जाती हूँ, पर बहुत मजा आया पिक्चर में। भैरा काका फूफू का किरदार अच्छा लगा? हाँ हाँ, बिल्कुल, अनिल तो हमारा जान है। आप मन ला कैसे लगिस? बहुत बढ़िया लगिस फिल्म। आप मन से बिल्कुल देखे ला आहा फिल्म, मया दुलार बनाहा, बहुत अच्छा फिल्म हे, नया कॉन्सेप्ट लेके आवत हे फिल्म। कितना दूँ 10 आउट ऑफ? अरे 100 में 200 दूँ। दू लाइन हंडा मूवी। हाँ हाँ, दू लाइन हंडा मूवी बर। बहुत अच्छा फिल्म हे, नया कॉन्सेप्ट हे, हंसी गुदगुदाते हुए स्टोरी हर आए, तो मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत खुशी के बात हे कि आज हंडा रिलीज हो गे छत्तीसगढ़ के सबो सिनेमा हॉल में और दर्शक मन के बहुत मया, ओकर मन के आशीर्वाद मिलत हे। ये हमर टीम के, मतलब, कहा जाए, ये सौभाग्य और इसने एकर मन के आशीर्वाद मया दुलार बने रहे। हाँ। पिक्चर बनत रहिथे तेमा भारी इंटरेस्ट आथे, बन के जब खुद देखे ला आथे तब कतेक मजा आथे? जब हमन शूट पे जब रहिथन, कोई भी फिल्म में शूट जब रहिथे, तो फिर वो समय बिल्कुल, वो समय भी मेहनत रहिथे, लेकिन जब आउटपुट, जो मेहनत के जो रिजल्ट मिलथे, आज वो सिनेमा हॉल पे मिलथे। और वो भरमार जो हमर, मतलब पानी के मौसम के बाद भी दर्शक सिनेमा हॉल में पहुंचे हे, टाकीज टिकट के लिए इतना परेशानी, ओकर बाद भी खड़े रहिथे। अभी भी जब शो चलत रहिस पीछे, जब पहला शो चलत रहिस तो बाहर में पब्लिक पहली से ही टिकट कटाए बर लाइन लगा के खड़े हे। ये वो दर्शक मन ला प्रणाम हे कि ओमन अपन कीमती समय निकाल के फिल्म ला आथे, देखत हे और अपन आशीर्वाद मया दुलार देथे। जी। का लगत हे, पहला दिन हाउसफुल चलत हे, तभी कतेक दिन तक पूरा हाउसफुल चलत रही? ये तो, ये हंडा तिहार आगे। आज से हंडा तिहार चालू हो गे छत्तीसगढ़ में, तो मोला लगत कि हंडा तिहार 100 दिन चलिस। का कहना चाहू छत्तीसगढ़ वासी मन? मैं बोलहूँ कि सबो दर्शक ला अपील करहूँ कि बहुत सुग्घर फिल्म हे और एक नया जॉन के फिल्म हे और टीम के काफी मेहनत हे, कलाकार के मेहनत हे, तो सबो दर्शक ला मैं बोलहूँ कि आप मन जरूर आओ अब सिनेमा हॉल और अपन सब परिवार के साथ देख सकत हो हंडा। जय जोहार। बहुत बढ़िया है। और जितना झन भी अभी नहीं देखे हो, फटाफट से जाओ, बुक माई शो से टिकट बुक करो और आओ, टिकट खरीदो और पिक्चर ला देखो, एकदम फाड़ू है। गाना में रील बनाए हो आप मन? हाँ, हाँ, बिल्कुल। काबर नहीं बनाबो? तो अभी जब गाना चलिस पिक्चर में तो नाचे के मन होइस कि नहीं? अरे बिल्कुल, बिल्कुल। गाना अतना आप मन पसंद करे हो, अतना मया दुलार दे हो, बिल्कुल पूरा पब्लिक नाचत है और हमू मन नाचत है। हाउसफुल हो गए पहलैया दिन, एकर बर का कहना चाहोगे? ये तो बहुत सौभाग्य की बात है कि पहला दिन ही मयारू जनता मन के अतना ज्यादा आशीर्वाद मिले और ये हर कलाकार बहुत बड़े और प्राउड की बात होथे कि हाउसफुल के बोर्ड लगना एक थिएटर के बाहर बहुत बड़ा बात होथे। अगर चूज करना रही फूफू या फिर भैरा काका, कौन ला चूज करो? ये तो एकदम मुश्किल वाला सवाल है, मैं तो सीधा हंडा ला चूज करूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पर्दा में काम करना अउ पर्दा में दिखना कतेक अच्छा लगथे? अरे बहुत सुखद अनुभव रहिथे। हाँ, कभू कभू नवा चीज करे रहिबे अपन आप में, त देखना तो बनथे। त जैसे हंडा फिल्म में कुछ एल्बम से निकल के कुछ नवा करे बर मिलिस हे, और मोर सौभाग्य है कि अमलेश भैया, भैरा काका संग काम जो दर्शक मन के प्यार है, आप मन खुद देख सकत हो, हाउसफुल चलत पूरा टिकट मन ह, तेकर बर का? बिल्कुल, हाउसफुल तो कालीच रात कन के हो गे रिहिस हे, अभी अउ होते हवय, 2 दिन के अउ हाउसफुल हो गया हवय। हाँ। और दर्शक मन के अपार मया मिलत हे। आप देखे हो भीड़, श्याम टाकीज के आगू में पूरा ट्रैफिक जाम हो गे रिहिस हे। एक कुछ मूवी बर कहना चाहू, दू लाइन। मूवी बर तो मैं आप सबसे हाथ जोड़ के निवेदन करूं कि हमर एन माही फिल्म्स के बैनर तले बने फिल्म हंडा ला अतका मया दुलार देवत हव, सब दर्शक मन ले निवेदन करत हव, चैनल के देखइया मन ला निवेदन करत हव, आके हमर फिल्म ला देखव, भरपूर मया दुलार दव।